अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मेरे दोस्तों, एक खूबसूरत तिलावत ज़रा सुनिए, कसम से सुकून मिलता है इससे। या अय्युहन नफ्सुल मुतमइन्नह इरजिई इला रब्बिकी रादियतन मर्दिय्यह فادخلي في عبادي وادخلي جنتي. بسم الله الرحمن الرحيم. قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. صدق الله العظيم. الله يتقبل.